बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाह। उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। मैं हूँ काशिफ महमूद और आज की वीडियो में मैं आपको रजब के महीना में हफ़्ता के दिन ज़िक्र बताने जा रहा हूँ। ये ज़िक्र हम इकट्ठे करेंगे इंशाअल्लाह। मैं पहले आप लोगों को ये क्लियर करता चलूँ कि वज़ीफ़ों का ताल्लुक़ सिर्फ़ एक मेडिसिन की तरह है। याद रखिएगा, दुनिया के किसी मकसद के लिए अगर आप वजीफ़े करते हैं तो आपको उसका अजर नहीं मिलता। अब आप सोचेंगे फिर वजीफ़े क्यों दिए जाते हैं। वज़ाइफ़ का बेसिकली मकसद मेडिसिन की तरह है। मेडिसिन इसलिए दी जाती है कि एक तो सुन्नत है, दूसरा ये कि असबाब के तौर पे इख्तियार करनी है, लेकिन यकीन हमारा ये हो कि शिफा देने वाली ज़ात अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात है। इसी तरह वज़ाइफ़ के ज़रिए हमने अल्लाह रब्बुल इज़्ज़त को पुकारना है, लेकिन मसाइल का हल असल अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात के पास है। वजीफ़े जितने चाहे कर लें, मसला तब हल होगा जब अल्लाह रब्बुल इज़्ज़त चाहेंगे। अब अल्लाह रब्बुल इज़्ज़त कब चाहेंगे, उसके लिए आमाल हैं। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हमें किसी परेशानी, किसी मुसीबत में मुब्तला ही इसीलिए करते हैं कि हम अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ मुतवज्जे हो जाएं। तो हम अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ मुतवज्जे कैसे हों? उन आमाल के ज़रिए जिन आमाल के ज़रिए आका पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और सहाबा मुश्किल में, परेशानी में, तकलीफ़ में अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ मुतवज्जे होते थे। उन्हीं आमाल को अगर आप शुरू कर लें तो दुनिया के किसी वजीफ़े की ज़रूरत नहीं रहेगी। और मैं आप लोगों को ये रिकमेंड करूँगा कि ओवरऑल आजकल हर तरह के वज़ाइफ़ चल रहे हैं और मुस्तकिल लोग वज़ाइफ़ के पीछे पड़े हुए हैं। कभी एक वजीफ़ा, कभी दूसरा, कभी तीसरा। इस तरह वज़ाइफ़ ना करें, बल्कि मुख्तसर वज़ाइफ़ करें, और वो वज़ाइफ़ जिनसे फ़ायदा बहुत ज़्यादा हो। मैं इसलिए अर्ज़ कर रहा हूँ कि मैंने जो वज़ाइफ़ सेटअप स्टार्ट किया है, इनमें 3 अहादीस मुबारक से ये सेटअप लिया गया है। उन अहादीस मुबारक के मुताबिक जो बंदा ये वज़ाइफ़ करता है, आका पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया इस तरह अमल करो और फिर जो चाहे अल्लाह से मांग लो। मैं अक्सर वीडियोज़ में ये तीनों अहादीस मुबारक अर्ज़ करता रहता हूँ। मैं मुख्तसरन अर्ज़ करता हूँ, उसके बाद मैं अमल की तरतीब की तरफ बढ़ता हूँ। पहला ये कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मफ़हूम अर्ज़ कर रहा हूँ। नबी अलैहिस्सलाम को जब कोई सख्त अमर पेश आता तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज की तरफ मुतवज्जे होते। दूसरा अमल, इसमें 3 चीज़ें हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक सहाबी से फरमाया, मेरे सहाबी, जब तुम दुआ करो तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त से यूँ मांगो, अल्लाह की अज़मत और बड़ाई बयान करो, फिर जितना हो सके मुझ पर दरूद पाक पढ़ो, फिर जो चाहे अल्लाह से मांग लो। और तीसरी हदीस मुबारक उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाते हैं कि वो अमल अल्लाह रब्बुल इज़्ज़त के यहाँ पहुँचता ही नहीं जिसके शुरू और आखिर में दरूद पाक ना हो। अब इस अमल को मैं तरतीब से आपको बताता जाऊँगा और चंद हिदायत हैं वो भी अर्ज़ करता जाऊँगा। सबसे पहली चीज़, नमाज की पाबंदी ज़रूरी है अगर आप वज़ाइफ़ में फ़ायदा चाहते हैं। दूसरा, अपने आप को गुनाहों से बचाने की पूरी कोशिश करनी है। कुरान पाक की तिलावत जितनी हो सके लाजमी करें, और सदका चाहे 10 रुपये ही रोज़ाना क्यों ना दें। इन 4 चीज़ों को लाजमी स्टार्ट कीजिए। अब अमल की तरतीब की तरफ बढ़ते हैं। तो पहली हदीस मुबारक से हमने एक अमल लिया, और वो क्या है? 2 रकात नफल हाजत की नीयत से आपने पढ़ने हैं। ज़ोहर, मगरिब, इशा की नमाज के बाद नफल पढ़े जा सकते हैं, तहज्जुद के वक्त भी पढ़े जा सकते हैं। इन 4 औकात में आप 2 रकात नफल लाजमी पढ़ लिया करें हाजत की नीयत से। और इस ज़िक्र को आप मेरे साथ जब चाहे कीजिए, लेकिन मैं रिकमेंड यही करूँगा कि आप 2 रकात नफल हाजत की नीयत से पढ़ें और उसके बाद आप इस ज़िक्र को मेरे साथ लाजमी करें, क्योंकि मेरी ख्वाहिश ये है अल्लाह रब्बुल इज़्ज़त करम फरमा दें, इस रजब के महीना के एंड से पहले पहले आपका मसला हल हो जाना चाहिए। आपने ऐसे मेहनत करनी है। इसलिए मेरी गुजारिश ये है कि सारे वजीफ़े जो आगे पीछे आप कर रहे हैं, कभी एक, कभी दूसरा, कभी तीसरा, मेडिकल स्टोर से आप मेडिसिन लेके कभी एक खा रहे हैं, कभी दूसरे खा रहे हैं, नुकसान तो होगा। एक मेडिसिन यूज़ करें, एक डॉक्टर की बताई हुई मेडिसिन यूज़ करें ताकि आपको फ़ायदा हो। इसलिए अब बेहतर यही है कि रजब के सारे वज़ाइफ़ इंशाअल्लाह, हर दिन के वज़ाइफ़, जिस तरह हफ़्ते का वजीफ़ा, फिर इतवार का वजीफ़ा, रजब के पीर का वजीफ़ा, रजब के मंगल का वजीफ़ा अपलोड होगा जिसमें आपने मेरे साथ ज़िक्र करना है। इनको आपने मुसलसल मेरे साथ कंटिन्यू करना है। और जो बंदा ज़िक्र साथ नहीं भी कर सकता तो मैं अमल की तरतीब सारी बता रहा हूँ, वो बाद में ज़िक्र कर लें। अमल की तरतीब की तरफ बढ़ते हैं। तो मैं तरतीब से तीनों अहादीस मुबारक को सामने रखते हुए तरतीब अर्ज़ करूँगा। सबसे पहली चीज़, मैं वीडियो के बारे में भी मैं सोच रहा था कि वीडियो 4 मिनट से 5 मिनट, 6 मिनट, 8 मिनट तक चली जाती है, लेकिन अगर ये सारी इंस्ट्रक्शंस ना बताई जाएं तो अमल मुकम्मल नहीं होता। मैं इन अहादीस मुबारक को तो मैं ज़रूर अर्ज़ करना चाहूँगा, तो मैंने अर्ज़ कर दिया। अब मैं अमल की तरतीब अर्ज़ करता हूँ। पहली हदीस मुबारक से पहला अमल वो क्या है? 2 रकात नफल आपने हाजत की नीयत से पढ़ने हैं, ज़ोहर के बाद, मगरिब के बाद या इशा के बाद पढ़ लीजिए। दूसरा काम आपने क्या करना है? नबी अलैहिस्सलाम ने फरमाया
کہ اللہ رب العزت کی عظمت اور بڑائی بیان کرو۔ اب اس عظمت اور بڑائی کے لیے دوسرا کام کیا ہے؟ آپ نے اللہ رب العزت کے دو اسماء مبارکہ یا حق و یا اللہ یا وکیل و یا اللہ، ان دو اسماء مبارکہ کو آپ نے کم از کم 11 مرتبہ پڑھنا ہے۔ یا حق و یا اللہ، یا وکیل و یا اللہ، یا حق و یا اللہ، یا وکیل یا اللہ۔ اللہ رب العزت کو یوں پکارنا ہے جیسے بچہ اپنی ماں کو مشکل میں، مصیبت میں، پریشانی میں پکارتا ہے، ایسے اللہ کو پکاریے۔ پھر اسی حدیث مبارکہ کا دوسرا حصہ، اور یہ ہمارا تیسرا کام ہے، 2 رکعت نفل حاجت کی نیت سے، اس کے بعد اللہ رب العزت کا 11 مرتبہ ان اسماء مبارکہ کے ذریعے ذکر، اور پھر اس کے بعد جتنا ہو سکے آقا پاک صلی اللہ علیہ وسلم پہ درود پاک پڑھیے۔ کم از کم مقدار 11 مرتبہ ہے، یعنی جتنی دفعہ آپ ذکر کریں اتنی دفعہ آپ درود پاک لازمی پڑھیں۔ پھر اس کے بعد آقا پاک صلی اللہ علیہ وسلم فرما رہے ہیں جو چاہو مانگ لو، نبی علیہ السلام فرما رہے ہیں، اور ہم مانگیں اور اللہ عطا نہ کر دیں، ہمیں وہ چیز مرحمت نہ فرما دے، ایسا نہیں ہو سکتا، پھر ہماری تو یقین کی کمزوری ہے۔ اس لیے میری آپ سے گزارش ہے کہ یہ جو اسلامی خبر آسان وظیفہ آفیشیل پر وظائف اپلوڈ ہو رہے ہیں، ان کا مقصد اللہ رب العزت سے ان اعمال کے ذریعے مانگنا ہے جن اعمال کے ذریعے صحابہ نے مانگا، آقا پاک صلی اللہ علیہ وسلم نے مانگا، اسی میں اصل کامیابی ہے۔ تو ان وظائف کو آپ میرے ساتھ سٹیپ بائی سٹیپ ڈیلی اپلوڈ ہونے والے ہر وظیفہ کو کرتے چلے جائیے، اور دیکھیے انشاءاللہ رجب کے مہینہ کے اندر انشاءاللہ آپ کو مسئلہ حل ہوگا۔ اور آخری حدیث مبارکہ، حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے ہیں کہ وہ دعا اللہ رب العزت کے ہاں پہنچتی ہی نہیں جس کے شروع اور آخر میں درود پاک نہ ہو۔ اس لیے آپ نے جب عمل مکمل کر لیں، دعا کر لیں، اس دعا میں اللہ رب العزت سے جو چاہے مانگیے۔ میں یہ عرض کروں گا کہ آپ اللہ رب العزت کی عظمت اور بڑائی اور نبی الاسلام پہ درود پاک پڑھنے کے بعد اب دعا سے پہلے اللہ رب العزت نے جتنے آپ پہ احسانات کیے، دعا میں ہی ان احسانات کو پہلے یاد کیجیے۔ اللہ، اے سونے اللہ، اے میرے پیارے اللہ، آپ نے میرے اوپر اتنے احسان فرمائے، مجھے آپ نے دنیا کی ہر نعمت عطا فرمائی، مال و دولت کی فراوانی عطا فرمائی، مجھے کسی قسم کے قرض میں مبتلا نہیں کیا، مجھے کوئی بیماری نہیں ہے جس کی وجہ سے میں کسی کا محتاج بن جاؤں۔ اللہ، آپ نے مجھے محتاجی سے بچایا، آپ نے میری آنکھوں کو بینائی دی، میرے کانوں کو سنوائی دی، میری زبان کو گویائی دی، اور میری آنکھوں کو بصارت دی، آپ نے مجھے نعمتیں عطا فرمائی۔ اللہ جی، آنکھیں تو اندھے کی بھی ہیں لیکن دیکھ نہیں سکتا، زبان تو گونگے کی بھی ہے لیکن بول نہیں سکتا، کان تو بہرے کے بھی ہیں لیکن سن نہیں سکتا۔ اللہ، آپ کا بہت بڑا میرے اوپر احسان ہے، آپ نے مجھے ماں باپ کی نعمت سے نوازا، مجھے عزیز و اقارب کی محبت عطا فرمائی، آپ کی نعمت ہے، رزق کے اسباب وسائل مہیا فرمائے، اللہ آپ کا احسان ہے۔ اللہ، ایک احسان اور فرما دیجئے، اللہ میرا یہ مسئلہ ہے، اللہ جی میرا یہ مسئلہ بھی حل فرما دیجئے۔ اللہ، آپ کسی مسئلت کی وجہ سے بعد میں بھی مسئلہ حل فرما سکتے ہیں، لیکن اللہ آپ میرے ساتھ عافیت والا معاملہ فرما دیجئے، میں بہت کمزور ہوں، میرا تو ابھی مسئلہ حل فرما دیجئے۔ ایسے اللہ رب العزت سے دعائیں کریں، یہ بار بار آپ کا اللہ کے در پہ جانا اللہ کو بڑا پسند ہے۔ اللہ رب العزت کو بندہ بہت محبوب ہے جو اللہ سے مانگتا رہتا ہے، ہم نے اللہ کا محبوب بندہ بننا ہے۔ جب ہم دعا کر لیں آخر میں 3 مرتبہ درود پاک پڑھیں، اسی کا ذکر ہے، اور کوشش میری یہی تھی کہ میں ویڈیوز میں ذکر کو سٹارٹ کروں، لیکن ذکر اگر کیا جائے تو پھر یہ انسٹرکشنز میں نے عرض کیے یہ نہیں ہو سکتی، اس لیے یہی بہتر ہیں۔ تو آپ یہ عمل ضرور کیجیے گا، ظہر مغرب عشاء کے بعد کریں، ان نمازوں کے بعد نفل پڑھا جا سکتا ہے یا تہجد میں بھی کر سکتے ہیں، وقت محسوس نہیں ہے، باوضو ہو کر مصلی پر بیٹھ کے عمل کریں گے تو فائدہ ہوگا، محسوس ایام میں بھی کیا جا سکتا ہے۔ ہماری حوصلہ افزائی کے لیے، عمل کی اجازت کے لیے ہمارے یوٹیوب چینل کو سبسکرائب کر لیجئے، اور ویڈیو پسند آئی ہے تو ویڈیو کو لائک کیجئے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔